जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जाथन संगवारी हो कॉलेज, अउ कॉलेज में हमर गणेश के पूजा है नहीं। अरे भाई, हवे ईश्वर साहू तक टन टन पहिर के जात हे। तो संगवारी हो, आप मन हा पूरा देखाहूँ आज के पूजा पाठ सब ला। पूजा के बाद ड्यूटी भी जाना है, है नहीं, वहाँ तक ब्लॉग बनही। तो आप मन संगवारी हो बने रहो ब्लॉग में। तो एक बार भाई मन पूरा मटमीट मटमीट पहिर के आगे संगवारी हो, नया नया कपड़ा। जाऊ एक बार पूरा मौका मिल गया कपड़ा पहिर के मन ला। थोड़ा से महू मटमीट मटमीट कर लेते हो संगवारी हो, नया कपड़ा पहिर के आए हों त। अउ आज हरे गणेश पूजा, अउ पूजा में बहुत ज़्यादा टाइम भी हो गए, थोड़ा से लेट हो गए, 1 घंटा। पंडित थोड़ा से 1 घंटा लेट में चलत हे। ए भाई मन बहुत ज़्यादा पानी प्यास मार गए, काबर कि बहुत गणेश के दिन है आज, एकर वजह से टाइम भी हो गए ना, एकर वजह से। तो संगवारी हो, पंडित आगे, पूजा चालू होने वाला है, अभी पूजा चालू होत हे संगवारी हो। मुसवा ल भुला गे हे मन ह। अब हमन बिल्कुल शांत माहौल के साथ बैठे ना, अभी मस्त से हवा चलत हे। संगवारी हो, ये बात के दुख है कि मुसवा ह हमर भग गे हे। अब मुसवा ल थोड़ा से गाड़ी में भुला गे हे संगवारी मन ह, तो मुसवा ल खोजे लगही। अउ रमान भाई मस्त देखत हे अपन बैठे शांत रूप से, पूजा पाठ ला सुनत हे बेचारा ह। काबर कि रमान भाई ला भाई कुछ दिन बाद पंडित बनना है। तो हमर उदित भाई भारी लजात संगवारी हो, उदित भाई, पुरुषोत्तम भाई पूरा बैठे चुपचाप। अउ कोमल की बातें अलग है संगवारी हो। ए डहर होवत हे पूजा संगवारी हो, पंडित के बार बार फोन आत बेचारा के, काबर कि हुल 10 जगह जाना रहिथे आज के दिन। अउ कौन कौन गणेश मढ़ाव अपन अपन घर में कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, काबर कि ये साल बहुत ज़्यादा गणेश माढ़े हे, तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, कौन कौन मढ़ाव हो। हमर गणेश की पूजा खत्म होने वाला है अब संगवारी हो, अउ बस प्रसाद पाना है, ओकर बाद अपन अपन ड्यूटी जाना है। अउ सब ला प्रसाद मिलत हे, केला प्रसाद। तो भाई हमर टंडर बांटत हे पूरा प्रसाद सब झन ला, अउ मोला भुला गे दे बर संगवारी हो। अउ लड़की मन तो बिक्कट बिक्कट झोंकवा हे, दीक्षा दीदी तक बिक्कट कन झोंकवा हे अभी। पूजा खत्म हो गया, पूरा प्रसाद के बटई चलत हे अभी, ओकर बाद जाबो संगवारी हो अपन अपन ड्यूटी। चल, ए दीक्षा, चल, ले ले। आओ तो। दे, भाई के, भाई के, भाई के। ले भाई। इसको नहीं मिला। पुरुषोत्तम मरम। तो हमर गणेश की पूजा होए के बाद हमर पंडित हेलमेट पहिन के चली दूसर गणेश की पूजा करे बर। अउ अभी तो बेचारा जात हे अपन। तो थोड़ा से अभी फोटो वोटो खिंचवाए के बाद अभी जाबो संगवारी हो अपन अपन ड्यूटी लंच करे के बाद। यही चलत संगवारी हो अनलिमिटेड खाना बफे सिस्टम, है नहीं? तो अभी देख लो पूरा बोजत हे मन भाई मन। तो संगवारी हो, हमन जाथन मेडिकल कॉलेज, मेडिकल कॉलेज के पूजा बचे हे अभी, है नहीं? ओती निकल के फिर मेडिकल कॉलेज, भाई मन है। अभी पहुँचबो भी, मेडिकल कॉलेज पहुँचने वाला है बस। तो बने रहो संगवारी ब्लॉग में। संगवारी हो, ये हरे मेडिकल कॉलेज, अउ हमन ला जाना है पीछे तरफ से, है नहीं? ए मेर होगे संगवारी हो मेडिकल कॉलेज के पूजा चालू, इहें ले जाबो फिर नर्सिंग कॉलेज, तो बने रहो संगवारी ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन जाथन नर्सिंग कॉलेज, तीन जगह पे पूजा करत। अब बता, ईमानदारी से बता, मतलब कहाँ जाथस? हमन नर्सिंग कॉलेज जाथन, वहाँ गणेश वणेश के पूजा करे के बाद अभी के जगह पूजा करत रहे? हमन तीसरा जगह है, पूरा रायपुर के ठेका हम ही मन ले हैं। प्रसाद कतेक कन खाए? एक ठा केरा मिला भाई, भंडारा एको जगह नहीं है। तो घर जाए के बाद भंडारा मिल कहा भाई है। अउ रायपुर भी पूजा करे जाना है, अभी घर में बढ़ाना, ऊपर पूजा करना है। तो हमला आज हो जी 12 बजे संगवारी हो, तो आप मन पूरा ब्लॉग में बने रहो, ब्लॉग ला एंड तक देखो संगवारी। एक जगह केरा मिली अभी चला। एक जगह केरा केरा ही केरा होगा। एक जगह केरा मिली कहा थे साईं संगवारी मन ह। तो आप मन ह हर जगह नया नया महाराज देखना थे, अलग अलग मंत्र। तो आप मन ह पूरा ब्लॉग में बने रहा, पूरा कॉमेडी देखना है तो, है नहीं? संगवारी हो, अनसब्सक्राइब करूँ कहा थे, काबर कि ब्लॉग नहीं आते, एकर वजह से एकर ब्लॉग में देखना। तो तीन मुँह के मन पूरा देखो। तो एकर मन के ब्लॉग आही अभी 5 बजे, देखो पूरा सब्सक्राइब करके रखे रहा। तो संगवारी ब्लॉग में बने रहा आप मन पूरा। संगवारी हो, मेडिकल कॉलेज के ब्लॉग नहीं देखा पाएंव, काबर कि थोड़ा से उहाँ वीडियो अलाउ नहीं रहिस हे, ओखर वजह से। तो संगवारी हो, हमन पूरा थके हरे आए हे, अभी पूरा सोवत बिचारा मन हे, है नहीं? ए नोनी मन अउ सबसे ज्यादा थक गए, पूरा मोबाइल चलात हे ठसन से मन। तो संगवारी हो, हमर कॉलेज के शाम कन पूजा होए के बाद हमन जात हन अपन अपन रूम घर। तो संगवारी हो, ब्लॉग ल इही में समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।